ये रंडी भणुओं का इंडस्ट्री है, इससे आई इज्जत आदमी नहीं ऐसा सर नहीं के बरियार नु दरी लेके बैठल बानी सर, कुर्सी बने के 300 के साइकिल से चलत रहनी यही पटना में नाच आवत रहल त का कहत रहल रंडी के नाच का आई कबो कहले बनी नमस्कार प्रणाम हर हर महादेव। हम हैं राजू, रउआ लोग देख रहल बनी बीएच न्यूज लाइव। भोजपुरी के तड़का जब बरसेला तो कहीं ना कहीं बड़ा मजा आवेला। तड़कता भड़कता कॉमेडी अनेक देखे नी और कॉमेडी के साथ साथ आप लोग के खूब इंटरटेन और मनोरंजन करावे नी। आज हमनी के बीच भैया ऐसा शख्स मौजूद बानी, आप लोग देख रहे हो खब बीआईवी विजेंद्र जी, जिनकर कॉमेडी आप लोग अनेक देखले हो खब और खूब मजा ले हो खब। और आपके बता दी इनकर एक चैनल भी चलेला आकांक्षा म्यूजिक, जेकरा से गाना आप लोग सुनले रही रतिया कहाँ बितौला ना, अनेक गाना जादव जी के एगो गाना आयल रहे। आई ना सबसे पहले स्वागत कल जाता है बीएच न्यूज पर। कैसन बानी सर? बीएच न्यूज देखे वाला सभी लोग के इतना अच्छा एंकर के मुंह से स्वागत करत देख के दिल खुश हो गई, बड़ी अच्छा बोलते हैं। बहुत बड़प्पन बड़ुए राउर की हमरा के सम्मान देनी, बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहले ये बताई कि आज कॉमेडी के दुनिया में बेताज बादशाह बनी, भोजपुरी इंडस्ट्री के बात करो और राउर फिल्म भी आ रहा बड़ुए, अनेक फिल्म लाइनअप बड़ुए, कहीं ना कहीं आईपीएल में गर्दा छोड़नी, का कहब दर्शक के? देखिए बादशाह तो ना कहे, एक हमनी के छोटा मोटा कलाकार है सन, रोज सीखे निसन और रोज सीख के अपना जनता के बीच रखे निसन, जनता के अच्छा लगेला तो थोड़ा बहुत पेट चलेला और ऐसा ही कंटिन्यू आदमी लागल बा कि अपना कला के माध्यम से जौन देश में दुनिया में टेंशन में लोग रहता, हार्ट अटैक ज्यादा होता, किडनी फेल होता, लीवर फेल होता, ओकर दवाई लेके हमनी के घूमे निसन कि लोग हमनी के कॉमेडी देख के हंस दी, आधा दुख दूर हो जाई। तो एगो तो कोरोना चल रहा, दूसर का हमनी के वैक्सीन नाम के अपन कॉमेडी चलावे नी सर, और वही से लोग खुश रहेला, गदगद रहेला, भौजाई लोग आनंदित रहेला, वही से हमनी घर द्वार चलेला। अच्छा ये बताई कॉमेडी आवल अभी बंद काहे बड़ुए? बहुत धीरे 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 आवता, बहुत वो रेशियो से निखे आवत, फेकू चाचा सब निखन लोग आवत चैनल पहले फैन सम परसों हम आनंद मोहन पांडे मामा पहले बन सर काले संडे के 28 तारीख के सवेरे फैन फूफा खिसियाइल बड़े वीडियो रिलीज होता, जोना में फूफा बारात करे जाता रहे, गाड़ी में ये गाड़ी वो गाड़ी बैठे बैठे में फूफा छूट जाता रहे, वही जी रह जाता रहे, यही पर कॉमेडी वीडियो बा हुआ होता। और मेन बात का बा कि पहले एगो माध्यम रहे कॉमेडी खाली, ओकरा बाद अभी का बा कि लोग इतना प्यार दिलक, आशीर्वाद दिलक कि फिल्म भी बा, सीरियल भी बा, वेब सीरीज भी बा, आपन भी बा प्रोजेक्ट, तो इतना काम बा कि काम बांटत बांटत थोड़ा सा समय तो थोड़ा टाइम लागता, लेकिन आवता। अच्छा ये बताइए बीआईबी जी, कहीं ना कहीं रउआ एक बहुत नीचे स्तर से शुरू कैले रही, एक सीढ़ी बाय सीढ़ी चढ़त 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 आज लंदन तक सफर करतनी। अच्छा ये बताइए भोजपुरी इंडस्ट्री के कलाकारवा लोग नीचे से जाकर ऊपर फिर दम दे नीचे कहे आ जाते हैं? क्या बानू कि आदमी दो तरीका के चलेला, जब छत पर हुआ जाए के बाद एगो तो लिफ्ट बा, बैठी ऊपर चल जाई, एगो सीढ़ी बा, तो कहला कि लिफ्ट से अगर जाता नहीं गिरे तो फैन संभरे के ना मिली, सीधे ग्राउंड फ्लोर पे आएम, ओकरा बाद ओमे आगे बढ़े के फैन चांस ना मिलेला। लेकिन सीढ़ी ऐसा हो कि अगर दुताला पर चल गई बनी, अगर लड़खड़ा के गिरे तो 2-3 सीढ़ी नीचे आए, फैन रौरा आगे लौकी की है सीढ़िया धो के फैन ऊपर जाए के बा। ये से हमेशा सीढ़ी नुमा अपन जिंदगी रखे के चाहिए, स्ट्रगल जरूरी है। जब तक कलाकार स्ट्रगल ना करी, लोग कहेला कि हिट आदमी के लगे सारा दुनिया रहेला, ओकरा लगे कोनो एक्सपीरियंस ना रहेला अगर कोई वो हिट बा, लेकिन फ्लॉप आदमी के लगे, स्ट्रगल वाला आदमी के लगे बहुत सारा एक्सपीरियंस होला, तो वो एक्सपीरियंस से सीखे के चाहिए, सीख के आगे बढ़े के चाहिए। रउआ जे स्ट्रगल करके आगे बढ़ल बा वो कभी नीचे नहीं आई। रउआ भरत जी के देख ली, रउआ शारदा जी के देख ली, या बहुत बड़े बड़े कलाकार हमारे हुए हैं फिल्म इंडस्ट्री में भी, रउआ दिनेश जी के देख ली, मनोज जी के देख ली, रवि किशन के देखी, बड़े बड़े स्टार हुए हैं। लेकिन जे सब के जोड़वावा तनी पावर ट्रेंडिंग काहे छोड़त? ई लोग अभी नया बा, ई लोग के अइला कोनो ज्यादा दिन ना भइल, ये लोग से भोजपुरी नहीं के लेकिन ये लोग कहेला खुलेआम कि जहाँ यहाँ पावर शुरू होला है से पावर खत्म होला है से, एक तरफ से आवेला कि ट्रेंडिंग शुरू भइल रहे है से। कहे के सब लोग बा, ई नहीं कि ना कहे के चाहिए, बोले के आजादी बा, बोले के चाहिए, ई लोग भी ओकर पार्ट बा। लेकिन जहाँ भोजपुरी बा, देखिए हमनी के भोजपुरी से जिए निसन, हमनी से भोजपुरी नहीं खे। हमारा जन्म के पहले भी भोजपुरी रहे,
गाना रहे, बजाना रहे, फिल्म रहे, जुबली हिट रहे, हमरा मरने के बाद भी रही, तो हम तो ओकर एको सीमित मात्र हई। चाहे केहू कलाकार आज जे भी सुपरस्टार अपना कहता, पवन जी होकस, खेसारी जी होकस, केहू होके, उ सीमित मात्र ह। हमनी के भोजपुरी में आके भोजपुरी से कमा के अपन घर चलाओ तनी सन। भोजपुरी के हमनी के कुछ न किसन देले। बहुत लोग तो कहला कि हम ठेकेदार हैं, भोजपुरी हमरे से बड़ुए। तो हमरा गाँव में एगो पागल ह कहला कि हम ही अगला प्रधानमंत्री हई, तो का करब ओकर ओकर कौन हई बाबे। अब केहू कहे कि हम हई तो कैसे। भोजपुरी कोनो छोटा चीज थोड़े है। हमनी के भाषा सीखे निसन और ओकरा बाद भाषा से कमानी सन। तो जब जौन चीज सीखले बानी उ राउर केंग हो सकता है, हमरा के बता दी। अगर आप कोई सीखे हैं यानी किसी से सीखे हैं, रौरा अगर जन्म ले हनी तो जन्म लेते तो गावे ना लगनी, कहीं से सीखनी तो सीखनी तो राउर केंग हो सकता है। अच्छा, बीआईबी जी के जैसा लोग जानेला कि पहले प्रोड्यूसर रहनी, फिर कंपनी चलैनी, फिर कॉमेडियन बननी, अब फिल्म तक आगे आए वाला बड़ुए प्रोजेक्ट, आईपीएल में गईनी, गर्दा मचैनी, भोजपुरी के नाम रोशन कैनी। आखिर एकरा में का विशेष बड़ुए कि आगे पर आगे बढ़त नहीं, रहुआ पीछे नहीं किया। हमनी के अस्थाई आदमी है सन, हमनी के बरियार नु दरी लेके बैठल बानी सन, कुर्सी बने के धकेल के गिरा दी, दरी पर बैठल बानी सन, जे आवेला तनी संगे घसक जानी सन उगल बैठ जाला। तो कुर्सी पर बैठे वाला डेढ़ाव, स्टार बने वाला डेढ़ाव निरंतर। देखिए हम जब इंडस्ट्री में आईनी तबे हमार पहला ध्येय यही रहे, पहला लक्ष्य ये रहे कि जब हमार लास्ट सांस निकलो तो हम ये इंडस्ट्री में काम करत रही। तो वो खातिर हम धीरे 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 जौन कछुआ और खरगोश के कहानी बा, तो कछुआ वाला चाल में अपन चलत तनी। आज 20-22 साल भइल, माता रानी के ऐसा आशीर्वाद बा कि धीरे धीरे एक पैदान ऊपरे गइल बनी। केहू ही नहीं के कह सकत कि बीआईबी काल ओजी रहे, आज देखो कहाँ बाड़े। लोग ये कहेला कि देखो बीआईबी जी बा यहाँ बा, काल और आगे जाई, परसों और आगे जाई। तो धीरे धीरे हम आगे बढ़त तनी। माता रानी सब चीज दिले बड़ी। यही पटना में 300 के साइकिल से चलत रहनी, यही पटना में 16 लाख के गाड़ी पर चलेनी, यही पटना में एगो सिम खरीदे के पैसा ना रहे, आज 2-2 लाख के मोबाइल लेके चलते नहीं। तो ये सब स्ट्रगल है, स्ट्रगल से कमाइल है। मेहनत करेम तो ई इंडस्ट्री रौरा के हर चीज दे दी। हमने यहाँ गायक लोग बिना चप्पल के आवेला, मेहनत करेला, अपन दम देखावेला, थोड़ा सा पेशेंस रखेला, तो बहुत जल्दी फॉर्चूनर पर, और देखिए अभी हेलीकॉप्टर से अपना गाँव में जाला, जैसे पवन जी गई रहे, खेसारी भाई अपन 4-4 गो फॉर्चूनर लेके चले ले। तो इहे इंडस्ट्री है, में थोड़ा पेशेंस के बहुत जरूरत बा। एक तीखा सवाल, आज भोजपुरी इंडस्ट्री हमनी के कहीं ना कहीं डिनोट होता चोली धोड़ी से। ई ट्रेंड के खत्म कैसे कइल जाओ और भोजपुरी हमनी के मान सम्मान कैसे बनो? भोजपुरी से जहिया चोली ढोड़ी खत्म हो जाई तहिया भोजपुरी खत्म हो जाई। गायकी एकरा खत्म मत करी। जैसे 5 तत्व से देह बनल बा, क्षिति जल पावक गगन समीर, वही 5 गो चीज से हमनी के भोजपुरी इंडस्ट्री बनल बावे। आ भोजपुरी इंडस्ट्री इंटरटेन करे के चीज है, समाज के सुधारे वाला चीज ना हो। रोकल चाहब, इंटरटेन बात कहनी है, गायकी से इंटरटेन होके हमू कहतनी कि गायकी से इंटरटेन होके भैया आधा आधा देखैला के का मतलब? तो हमनी के का कहाला, पहले आज से 10 साल पहले फिल्म में जाए वाला लड़का के का कहत रहल, रौरा बताई? रउए बता दें। हमनी के नचनिया बजनिया कहत रहल। 35 साल पहले जाई तो लड़का जौन काम करी ओकरा के भणुआ कहत रहल, आ लड़की जौन काम करी ओकरा के रंडी कहत रहल। पहले कब बड़ बात बोल रहल बनी। बड़ बात कहल बनी। आप रौरा उठा के 30-35 साल जब बूढ़ा होई, ये 80-90 साल के बूढ़वा बा से पूछे कि रौरा यहाँ जब नाच आवत रहल तो का कहत रहल? रंडी के नाच का आई? कबो कहले बनी मॉडल के नाच? कबो कहले बनी कलाकार के नाच? जब ओमे लाल रुमाल लेके या नाची लौंडा के संग है, ओकरा का कही? भणुआ। सनी देओल बहुत अच्छा शब्द बोलने रहे, ये रंडी भणुओं का इंडस्ट्री है, इससे इज्जत क्यों लोग ले रहे हैं? हम लोग को लोग अपने खुशियों में नाचने के लिए बुलाते हैं, अपने घर में काथा पूजा में बैठने के लिए नहीं बुलाते हैं। तो फिल्म लाइन में हमनी के रोके इंटरटेन करे आइल बनी सन, ओकरा के नाम बदल दी। वहाँ से लोग नचनिया हो गई, नचनिया से मॉडल हो गई, मॉडल से हीरोइन हो गई, हीरोइन से और कुछ नाम,
ओकरे नमवा चेंज होत जाता। तो हमनी के अगर समाजे सुधारे के रही तो डीएम एसपी कलेक्टर ना बनती सन। हमनी के नाचे गावे आइल बनी सन, तो नाचे गावे वाला से रउरा समाज का सुधरवा होता नहीं, हमनी से इंटरटेन होकी। हम इंटरटेन करे आइल बनी, हम दांत ना चियरम तो रुआ हंसेम, तो हम दांत चियरे आइल बनी जी। अब रउरा कहेम कि आके दांत चियरा तरह सब है काहे कर बैठो, हम सब रहती तो बैंक में नौकरी ना करती। 1000 बीच में 1000 10,000 बीच में लहंगा उठा के लड़की नाचतिया, ओकरा से इज्जत के उम्मीद रउरा करतनी। राउर मूर्खता बा कि हमार मूर्खता बा? हम तो जौन करे आइल बनी तौन करते बनी, रउरा हमरा के लगनी अपना धार्मिक चीज में हई करे। अच्छा, तो जे लोग कहता कि ना अश्लील हो गइल बा भोजपुरी, उनका खातिर का का अश्लील बा हमरा के बताओ जाओ। अगर अश्लील हो गइल बा तो 150 मिलियन व्यू कहाँ से आ जाता है? तब भजन के काहे नहीं आवत 150 मिलियन? अगर भोजपुरी साफ सुथरा बा तो अभी सावन आवता, हर साल सावन आवेला, हर साल देवी गीत आवेला, तो सावन आ देवी गीत के गाना काहे ना बजेला? कबो रउरा अभी लगन चलता, हमरा के जे अश्लील कहता उ तनी हमरा के एगो वीडियो दिखा देव कि लगन में कहीं भी परिछावन होके, घर में चुमावन होके, या बियाह शादी में कोनो ऐसन होके जहाँ पर भरत जी के गाना पर लड़की नाचत होके, जहाँ कल्पना जी के गाना पर लड़की नाचत होके, जहाँ देवी के गाना पर लड़की नाचत होके, जहाँ भोजपुरी के जौन भिखारी ठाकुर के गाना पर लड़की नाचत होके, बताई वो जी नाची ढोड़ी पर आए जी आके कहे अश्लील कैसे हो सकता भैया? रउरा खुद अपना घर में जब बियाह होता वो जी रोक लगाई ना कि नहीं ई अच्छा गाना बा यही पर नचवाएम ना तो ना नचवाए। चलिए, बहुत बड़ा इंटरव्यू हो जी। एक चीज और पूछल चाहब कि राउर भी एगो कंपनी चलेला आकांक्षा म्यूजिक, नया कलाकार के वहाँ मौका कैसे मिली? हमारा यहाँ पता ना का बा कि हमने यहाँ सुपर स्टार गायक के ना चलेले, हमारा यहाँ नए चलेले। हमारा जब कंपनी खोलनी तब प्रमोद प्रेमी नया गायक रहले, अइले हिट भइले। हमारा यहाँ दीपक दिलदार अइले हिट होइले। कल्लू के मार्केट डाउन हो गइले, अइले फैन से गौले हिट भइले। मनोज तिवारी 6 साल बाद अगर फैन से गाना गौले, आकांक्षा म्यूजिक से हे शंभू बाबा गौले, फैन से मार्केट में आ गई। तो हमारा यहाँ पूजा माही तारा गोलू राजा, हमारा यहाँ तो नए गायक हिट भइल बा। अब भगवान के महिमा बा और माता रानी का मनावे नहीं कि जे नया गायक आओ आकांक्षा म्यूजिक से हिट होके, कहे तो नया गायक जब हिट होला तब 2-4 गो घर में रोजी रोटी जाला। आ जब रोजी रोटी जाला, नया गायक के हमरा पर विश्वास होला, हमरो घर में ओकरे से पैसा होला, नाम होला। तो हमने के चाहनी सन नए गायक के थोड़ा सा प्रमोट कइल जा। आ नए गायक हमरा अभी जे गाओ तो सब नए गायक बाड़े, पुरान हम ना गावे। बहुत बहुत धन्यवाद बीआईबी विजेंद्र जी के, अपन कीमती समय देनी। कहीं ना कहीं भोजपुरी में आप लोग हमेशा गुदगुदाहट महसूस करीना और कॉमेडी माध्यम से आप लोग खूब इंजॉय करीला। ऐसे ही प्यार आशीर्वाद बनैले रही, आगे बढ़ावत रही। अश्लील के तो खूब लोग 100 मिलियन 200 मिलियन व्यू देते नहीं, लेकिन हम कहब कि जे धरोहर के चीज बुड़े, जे धरोहर से जुड़ल बुड़े, भोजपुरी धरोहर से, उनका के विशेष रूप से सपोर्ट करी। और ऐसे ही खबर देखे खातिर बीएच न्यूज लाइव को सब्सक्राइब कर ली और बेल नोटिफिकेशन के जरूर दबाई, ताकि जे भी वीडियो आए सबसे पहले आप तक पहुंचे। जय भोजपुरी।